बेड़शाह ख़बर ईंदा हलो त डिप्टी डायरेक्टर सकाफ़त आदिल अहमद दायो बेड़शाह कल्चर सेंटर जे मलाकड़ो स्टेडियम जे साम्हूं खां तजावुज़ात हटाए छॾियूं। डिप्टी डायरेक्टर सकाफ़त बेड़शाह आदिल अहमद दायो चयो त सकाफ़ती विरसे जे तहफ़्फ़ुज़ अवामी रसाई खे बहितर बणाइण ऐं मुस्तक़बिल में तजावुज़ात जी कोशिशुनि जी हौसला शिकनी लाइ अॼु बेड़शाह कल्चर सेंटर में मलाकड़ो स्टेडियम जे साम्हूं खां तजावुज़ात हटायूं वयूं आहिनि। इहा कार्रवाई असिस्टेंट कमिश्नर बेड़शाह वज़ाइर बुरड़ो ऐं ज़िले स्पोर्ट ऑफिसर जलील हालेपोटे जी निगरानी में कई वई। डिप्टी डायरेक्टर आदिल अहमद दायो मूजिब ही कदम सकाफ़ती हंध खे महफ़ूज़ करण ऐं इलाइक़े में अवामी आमदो रफ़्त खे वधीक आसान बणाइण लाइ ज़रूरी हो। आदिल अहमद दायो वाज़े कयो आहे त ईंदड़ वक़्त में अहिड़ी कंहिं बि तजावुज़ खे बर्दाश्त न कयो वेंदो ऐं सकाफ़ती विरसे वारनि हंधुनि खे महफ़ूज़ रखण लाइ मुकमिल कदम खंया वेंदा। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।